सीपत एनटीपीसी के बाल भारती पब्लिक स्कूल म बाढ़े शिक्षण शुल्क म रियायत देहे के मांग ल भारी संख्या म विद्यार्थी के पालक मन प्रबंधक एचआर के नीरज सोनी ल जिला कलेक्टर के नाम ज्ञापन सौंपिस। कोविड-19 के संक्रमण काल म लॉकडाउन के कारण सब्बो स्कूल मन बंद रहिस अउ ऑनलाइन क्लास घलो नइ होत रहिसे। फेर स्कूल प्रबंधन ह अप्रैल अउ मई महीना के फीस के भी मांग करे हे। नॉन एनटीपीसी पालक मन से शिक्षण शुल्क एनटीपीसी पालक मन के तुलना म डेढ़ गुना अधिक लिए जाथे। ए पालक मन के कहना हे कि विद्यालय प्रबंधन ला उच्च न्यायालय बिलासपुर के निर्णय ले केवल ट्यूशन फीस ही लेना हे, लेकिन एकर बावजूद प्रबंधन ह पूरा शुल्क वसूलथे। स्कूल म पढ़इया अधिकांश लइका मन के पालक व्यवसायी हे अउ लॉकडाउन के कारण लगभग 4 महीना ले दुकानदारी ह बंद होए के कारण वर्तमान म पालक मन के आर्थिक स्थिति जो है वो बहुत दयनीय है। पालक मन पूरा शुल्क देहे म असमर्थ हे। उहें एनटीपीसी के प्रबंधक एचआर के नीरज सोनी ह पालक मन के आवेदन ल उच्चाधिकारी तक पहुंचा के समस्या के जल्द निराकरण होए के आश्वासन दीस हे। इसी प्रबंधन में अभी जैसे कोविड काल में स्कूल बंद है, ऑनलाइन क्लास चलत है, सब बच्चा मन ऑनलाइन क्लास नहीं पढ़ सके, कोई सब व्यवस्था है तेन पढ़त है, जेन का व्यवस्था नहीं है तेन नहीं पढ़त है, है ना। तो जेन यहाँ कुछ दूसरा फीस तो नहीं, खाली ट्यूशन फीस है। ट्यूशन फीस बहुत ज़्यादा है, बहुत हाई है, है ना। और रोज़ रोज़ पेरेंट्स मन ला फोन करके, लेटर भेज के, व्हाट्सएप में मैसेज करके परेशान करे जाथे फीस पटाए बर, और फीस पूरा के पूरा लेहे जाथे। तेकर कारण से एचआर में आके निवेदन देहे हन कि फीस में रियायत दिए जाए। है ना, अपन लइका के फीस जो है अति हावय, अति कैसे लगिस हे, कोरोना के नाम लेके हमन अति लगत है। अभी विगत 8 महीने से हमन के दुकान जो प्रतिष्ठान है पूर्ण रूप से बंद है, ठप पड़े है, पैसा के आगमन होत नहीं है। और ओखर बाद जो है यहाँ के जो एनटीपीसी जो स्कूल हावय, वो बार बार हमन के प्रेशर पूर्वक बोले पड़े हैं कि नहीं, आप फीस पटाना पड़ेगा, फीस पटाओगे तो रजिस्ट्रेशन होगी, रजिस्ट्रेशन होगी तो आगे आपका बच्चा है आगे क्लास में प्रमोट होगा, पढ़ पाएगा। और उसके बाद बार बार उसको मोबाइल के लिए, भाई कल तक सर आपने मोबाइल को मना करते थे, मोबाइल बिल्कुल बच्चे को मत दो, अब आप ही बच्चे को मोबाइल के लिए परोस रहे हैं आप।